सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 12 राज्य के राज्यपाल बदलल गेलन। बिहार के राज्यपाल नियुक्त कैल गेलन राजेंद्र विश्वनाथ अलेलकर। अब बीपीएससी लेल अलगे अलगे पीटी न होए। 30 दिसंबर के लेल जाए कॉमन टेस्ट। बिहार के पूर्व मुख्यमंत्री जीतनराम मांझी नवादा के शेखो देवरा से शुरू कैलन गरीब संपर्क यात्रा। मौलाना मदनी के विवादित बयान के बाद ढेर धर्मगुरु मंच छोड़ के चल देलन। घर वालन से बेसी घरवाली कमा रहलन हे बिहार में। बुलंद शहर से गिरफ्तार मोहम्मद शमी के तार पुलवामा से जुड़ल है। जमुई में पुलिस कर्मी सभे पर होयल पथराव, जेकरा में दरोगा जी समेत 4 पुलिसकर्मी हो गलन घायल। रूसी गर्भवती महिला रूस छोड़ के अर्जेंटीना जा रहलन है, काहे से कि रूस में लड़ाई छिड़ल है। पूर्व न्यायाधीश मोहम्मद शहाबुद्दीन चुप्पू बनतन बांग्लादेश के अगला राष्ट्रपति। सहायता लेल आर्मेनिया और तुर्कानिया के सीमा जो 30 बच्छर से बंद हल ओकरा खोलल गेल। ताजिकिस्तान में फंसल हत बिहार के 36 गो मजूर। कनाडा में लोकल उड़ित संदिग्ध वस्तु जकरा अमेरिका मार गिरौलक। इमामगंज में बालू उत्खनन के खिलाफ आगजनी कैल गेल है। गुरुआ के फुलवरिया में महादलित टोला में आग लगे से दर्जन भर घर जर गेलक। फतेहपुर में 1688 दारू के बोतल के साथे टैंकर जब्त कैल है। पुलिस ड्राइवर के कैलक गिरफ्तार। और अब कुछ खेल के समाचार। T20 महिला विश्व कप के पहला मैच में भारत पाकिस्तान के 7 विकेट से हरा दिलक। रणजी मैच के फाइनल सौराष्ट्र और बंगाल के बीच खेला जाए। संतोष ट्रॉफी में कर्नाटक केरल के 1-0 से हरा दिलक। क्लब विश्व कप में 8वां बेर रियल मैट्रिक बनलन चैंपियन। उ अल हिलाल के 5-3 से हरौलक। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।